कोन हे? ए मोर संगी ताय, चल आबो कहे त मोरे संग आइस हे। अउ अपने कपड़ा ल पहिर के आए हे। अपनेच कपड़ा ला सबे पहिन के आथे रे। बावत हे। ए मोर संगी हे, ठलहा रहिस त ला ले हंव। अउ ससुरार म मुर्गा खवाबे कहिस त एदे मुर्गा बनवाए हंव। काहे बेचारा मन घर नइ चुरय गा, त एकदम दबा के खावत हे। है नी यार? मोर निपोर नइ खाय रे सारा, जतका मोर मुर्गा खवाए नइ लास, ततका मोर बेइज्जती कर देस। लात मोबाइल ला भुलावत हंव, कूलर ऊपर माढ़े हे। कहाँ जात हस राजा भाई सज धज के? एदे जात हंव ससुराल, घूम के आहूं, बहुत दिन होगे नइ गे हंव। बने तो हे, ले जा रे भाई। एमा का बने ओ घिनहा निपोर, चल ना ठलहा होबे तहूं ह घूम के आबो। ले जा राजा, मोर में बने असन कपड़ा नहीं हे, एदे अइसना ल पहिन के थोड़े जाहूं। ए ना मोर कपड़ा ल पहिन ले, आज भर नहीं कुछ होय, संगी साथी तान रे भाई। ले चल रे भाई, तहूं भारी जिदियात हस। त तोर सारी हवय राजा? एक झन तो हे निपोर, पउरे तो होइस बिहाव। देत गा एक दर्जन केरा। आनंद रह, खुश रह, भगवान कल्याण करे। कति बर ले आवत? ए दे घरे कोती ले तो आवत हन। अउ घर म लइका बच्चा सब बढ़िया हे? हाँ, सब बढ़िया हे। ए फेर ए बाबू कोन हे? ए मोरे गांव के ताय, मोर संगी हे। बेचारा में कपड़ा नइ रहिस त मोरे कपड़ा पहिर के आए हे। तैं काबर मोरे कपड़ा पहिन के आए हे कहिथस यार? ले अब नइ कहंव भाई, चल। कब के आस बाबू? आजे त आए हन गा। अउ सब कुशल मंगल? हाँ, सब आनंद मंगल। ए बाबू कोन हे? ए मोर संगी ताय, चल आबो कहे त मोरे संग आइस हे। अउ अपने कपड़ा ल पहिर के आए हे। अपनेच कपड़ा ला सबे पहिन के आथे रे भाई। सब मोला पूछथे त कपड़ा के बारे में काबर कहिथस यार? तोरे कपड़ा ए कहिके तो बताए हंव यार। इधर कपड़ा के बारे में झन बोलबे, तोला बता देथंव। अउ सगा जोहार। जोहार, जोहार। अउ का बूता चलत हे? एदे तुंहरे गांव घुमई चलत हे। ले न का होगे, ए कोन हे? ए मोर संगी ताय, बड़ जिदियाए हंव त आइस हे। अउ मैं कपड़ा के बारे में कुछ नइ बोलंव भाई। धर तोर कपड़ा ला, अउ अपन ससुराल में पूरा घूम घूम के बता, मैं जात हंव। अरे तैं काबर गुस्सियाथस यार, ए दरी त मैं कपड़ा के बारे में कुछ बोलेच नइ हंव भाई। चल संगी में जाबो। सारा चोर मोर इज्जत के ऐसी तैसी कर दे, कपड़ा के बारे में कुछु नइ बोले हंव कहिथस। ए, चल ना, चल, तोर आ बइठ, मोर ससुराल ले आबो। ओ दरी ओखर कपड़ा ल पहिन के गे रहेंव, बेइज्जती करे रिहिस हे, ए दरी अपन कपड़ा ल पहिने अउ नवा घलो हवय। ले चल। हाँ, ले चल, चल आ बइठ। फेर यार, त विचित्र मनखे, ट्रैक्टर म कोन अपन ससुरार जाथे? अब ससुरार कोती ट्रैक्टर धर के आए रहेंव, त बैल धरत चल देथंव कहिके त, अब फेर कहाँ 10 घलो लाए बर आत रइहूं। फेर यार, कब के ढाबा म मुर्गा खाए हन, सुरता नइ हे, तोर ससुरार घर म खवाबे ना। अरे ले ना पगला, अपन सास नी ससुर ला कहिके तोर बर मुर्गा बनवात हंव। ले त बने ट्रैक्टर ला भगात ले, सबर नइ होथे। हाँ, हाँ। या, दमांद बाबू आहे। ले वो चलो, उतरा, उतरा, अही घर आय। निकल रे, चाबी हे। ए लवा पानी। पाँव परत हंव माँ। खुश रही। अब मोर सुंदरी कहाँ हे, नइ दिखत हे? ओह तरिया नहाए बर गे हेवय। एह कोन ए? ए मोर संगी ताय, बिचारा मन घर कुकरी चुरे नहीं त ससुरार म खवाबे कहिस त ला ले हंव। ले का होगे, तोर पापा ल कहिके मंगवा देथंव, लेवा हाथ गोड़ ला धोवा। हाँ। फेर तैं कइसे हस राजा भाई, ओ मोला पूछिस त तैं इंखर घर कुकरी साग नइ चुरे कहिके कुकरी के लालच म आहे कहिके काबर केहे हस? अरे अचानचक बोल पारे हंव भाई, ए दरी नइ बोलंव यार, चल। पाल। आनंद रह, खुश रह। बढ़िया, बढ़िया। कतका बेर आए? ए, जादा बेर नइ होय, अभी आए हन। ले का होगे बने हे बाबू कोन? ए मोर पड़ोसी संगी ताय, ठलहा रिहिस त ला ले हंव। अउ ससुरार म कुकरी खवाबे कहत रहे त मंगवाए हंव। ले का होगे, हमरे घर खा ली, इंखर घर नइ चुरे कहिथस त। ले आवा बेटा, खाहा चुर गे। तैं तो ओला कुकरी साग के बारे म नइ बोलंव कहत रहे, फेर तैं काबर बोले हस? कइसे कइसे म कहि पारे हंव भाई, ले ना यार, ए दरी नइ कहंव। ए दरी बोलबे त फेर गलत हो जाही ना। ए लवा सब्जी रोटी। का करत ह गोय? तैं ह कब के आए हस? ए, आजे त आए हंव गा। अब ए ह कोन ए? भारी दबावत हे। ए ह मोर संगी ए, ठलहा रहिस त ला ले हंव। अउ ससुरार म मुर्गा खवाबे कहिस त एदे मुर्गा बनवाए हंव। काहे बिचारा मन घर नइ चुरे गा, त एकदम दबा के खावत हे। है नी यार? मोर निपोर नइ खाय रे सारा, जतका मोर मुर्गा खवाए नइ लास, ततका मोर बेइज्जती कर देस। अरे खा ले न भाई, रुक ना यार, खा ले न यार, अब नइ कहंव भाई, खा ले न यार। मोर निपोर नइ खाय रे सारा, मोर बेइज्जती बस करात हे, चल तहीं खा। अरे अम्मा पापा मन गाँव गे हे, कल आही, आ कहत हंव त। अब वो तोर अम्मा पापा मन कहूँ गाँव लागे, वो पकड़ा गेन त कइसे करबो? अरे नइ पकड़ावन, आ कहत हंव त। हाँ ले आथंव, रख। रुक जा बेटी, चार पहर रात ला इहें रुक जाबे त का होहय? रुक जथन नहीं हे, चार पहर रात ला घरेच म जाके का करबो? अभी नइ रुकन जी, चल रस्ता म जात जात बताहूँ। ले अम्मा जात हन ओ, 4 बजे गोदी जाय ल पड़थे, ले ना कभू अउ आबो त रुकबो। आ तरा जवानी म साले ल हमला बिना चश्मा के दिखय नहीं, तेन ह दिक्कत हवय। भारी अंधरौटी छा गे हे का तहूँ ला? एखर सेती नइ रुके हन जी, बाढ़े बेटी ल घर म अकेल्ला छोड़ना बेकार हवय। कइसे, का बात हे वो? मोला टूरी ऊपर ना थोड़ा भुसभुस जाथे। जौहर मया करथस ओ, अइसने मया जिंदगी भर करत रहिबे, हाँ? मैं तोर संग ला कभू नइ छोड़ंव, अउ तहूँ मोर संग ला झन छोड़बे। कोनो नइ आय कहत रहे वो, तो दरवाजा ल कोन खटखटावत हे। ए, तोर दाई बाबू मन आगे तइसे लगथे। कहाँ जाँव, का करँव रे ददा, कति लुकाँव वो? बिकट डर लगत हे, कइसे करँव बता। ओ दे ओमा लुका जा। हाँ। तुमन तो कल आबोन कहत रहा गा। त अभी आगेन त का होगे टुरी? चल घुस तो। ओ देख तो जी, कोन टुरा घलक चप्पल माढ़े। चल, चल, चल तो। ओ टुरा साले कोने में लुकाय होही। बाबू। ते चुप तो टुरी, ते ओखर खोली ल देख, मैं ओती ल देखत। एहू पार कोनो नहीं। कोनो नहीं अम्मा, कोनो नहीं हो। त चुप तो टुरी, रापट म दे, हाँ। कति गय साले, दिखत नहीं रे, पाहूँ त माँ कसम ओला मिक्सी में डाल के पीस देहूँ साले ला। मिलिस जी? अरे इहों नी हे। सबे कोती ल तो खोजे रहेंव, कति बाँच गे? कोठी ल नहीं खोजेन जी, चल तो कोठी जाके देखबो। हाँ, चल, चल। यहाँ का बंग बंग दिखत हे रे? कोठी में घुसरे रोगहा हा। नमस्ते। रोगहा भला। चल निकल। अंदर में प्यारो। जा जी, अपन भाई मन ला बुला के लाबे। हाँ। रोगहा मोर बेटी कर मिले ला हच, अपन भाई मन ला धर के आही तोला बताही। दादा। ए दादा, भाग गे रोगहा हा। कइसे पलट के रे?